यूट्यूब पर निधि सारा दिन देखा है, ये बनाने सीखो, वो बनाने सीखो। आज निधि ने कोई नई डिश सीखी है। देखो निधि बनाओगी, के करेगी। ये निधि बैठी है, ये के बना रही है निधि, नू बता। ये हम ट्राई कर रहे हैं डोसा। डोसा। पहले छोटा सा ही बना के देखांगे। यूट्यूब के हम बहुत बार चीज बनावा देख देख के, पर हमारा कुछ भी चीज नहीं बनता। निधि, इसके बारे में क्या कहना चाहोगी? मैं सारे जो ये कुक है ना यूट्यूब पे, इन तै नू कहना चाहूंगी, थारा बताया होड़ एक भी रुका नहीं बनता। ये तो देख रही, आज इससे पता चल जाएगा बना है कि ना बनता है ना। पलटा ले ले फिर। मंदी कर, हाँ, मीडियम। ये क्या फट गया ये तो? तारे भी सब। ये क्या है, निधि? के कर देख के? के बना, के नाम है इसका? भैया होया था ये डोसा करे, फिर किमें होया आ गया मेरा ना, कौन सा एलियन बन गया। कह रहा कितनी बनी थी नाटक खराब कर करके गेरे हैं। क्या ही का चुन बे के धर देगी, यो बनाऊंगी आज, मैंने फोन में देखा है। है ना निधि? अरे ये उदाहरण से तो बड़ा ही उदाहरण देख ले, किसी चीज की ना होता तो। हलवा बना दिया निधि। घणी भूख लाग रही थी के? भूख ना, मैं जस्ट ट्राई करके देखूंगी। ये एक और गेर के देख ले। कल तो इनका है, राम का था यो। कितना दूसरा राम का? राम का है पहला। आज मैंने पूरा 1 घंटा सिर्फ डोसा डोसा मखा, एक वीडियो सही ना पावे, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, नरी ये वीडियो देख रही, नरी ये वीडियो देख रही, मखा काल डोसा बनाऊंगी। मने के बेरा था आज नू बनेगा। के उन्हें नॉन स्टिकी पे कहा था कि बिना नॉन स्टिकी पे भी बन जाएगा? नू कही थी उनने कि नॉन स्टिकी the best और बिना नॉन स्टिकी भी ट्राई कर सको हो। तो यार, तूने ट्राई ये कर लिया। यस। एक बार और ट्राई करके देख ले। इस पर तवे पर कुछ तरह गेरा तेल ताल। नहीं, नहीं, नहीं। अच्छी परत गेर के देख। अब उनका नू ही बना था, नू ही बना था। तू श्रीलंका वैसे के बना दे, जरूरी ना गोल भी बनाना, बना दे पर। जस्ट वेट, ये सही बनेगा। चपकेगा ये नीचे। इसके चुकरदे के घी ला ले, तेल ला ले के में। जस्ट वेट, निधि कह रही है थोड़ी देर रुको, ये बढ़िया ये बनेगा। सही बनेगा। तो सारे आ जाइयो खाने, यो कति बढ़िया बनेगा, एक तार के दिखाओगी निधि। इतनी जल्दी ना। निधि कह रही है बढ़िया बनेगा। कोना पक्या है। ये देखो, निधि ने कितना अच्छा बनाया है। निधि बहुत अच्छा कुक है। ये क्या मम्मी, आप मेरी बेइज्जती कराओ। काफी अच्छा लग रहा है फोन में। भुर्जी लाग अंडे की। वाह, तो मस्त बन जाओ ये। हम गैस बंद कर देते हैं। इस गोल ने जो गोल रखा देखियो, घूंट पी ले मुंह बता के। कच्चा चावल पथरी कर देगा। क्या थी गोल गोल घेरा, कदे किम्मे गोल दे, कदे किम्मे गोल दे। मन्ने तो सोची थी कि मैं बढ़िया बनेगा। क्यूकर बनाओ ये? थोड़ा बहुत काचा कुच्चा खा कर पेट भर लो। कई दिन ना तो भूखी है बेचारी। और निधि का कीड़ा तो पेट भरता ना, अम्बी तो पेट भरता ना। नू कह रही है, कच्चा कुच्चा खा के तो पेट भर लिया। वाह, वाह। ये बताओ, तीसरा ट्राई करना कि नहीं करना? नहीं करना तीसरा ट्राई। आपने डोसा तवे पे बनता देखा होगा, आज हम कुकर में डोसा बनाए। ये देखो क्या कर रही है ये कुड़ी। नू कह रही है नॉन स्टिकी है, इसमें बनाऊंगी। बना के छोड़ेगी मतलब है। यस। मतलब एक चीज और भुंडी करके गेरनी है। आपका तवा भी मैंने साफ कर दिया। चल। निशांत स्कूल में तै आवैगा, चार उसके बना के धर दिए। मेरा एक बन जा बहुत है। और चार के मेरे बना दिए। ना, मैं तो तीन में ही काम चला लूंगी। खाना बना नहीं, मांगते हांडण लागे। काम बचा नहीं, मांगते हांडण लागे, क्या? जो भी है। थोड़ी तेज हाथ कर दी। थोड़ी सी है। फिर इसने रहने दे, छेड़ा ही मत ना सांझ ती, पक्का ही। तो के पावा, तने कच्चा छेड़ दिया, देख पहले ना। नॉन स्टिकी कुकर में कुण बनाए रे भाई? नहीं। हाँ, और किमे है ना नॉन स्टिकी? मंगवाऊंगी के। काम चल रहा था, आज तो इसी खास जरूरत ही नहीं पड़ी नॉन स्टिकी की। कुकर में काम चल रहा था, कुछ भी चीज बनानी होती। उनके में खदके ना लागे थे, अपने में खदके लागे। मतलब तेरा और बढ़िया टेस्टी बनेगा। क्या गोबर है? गोबर है। मन्ने नोंदा दे दिया सबका, और तब मन्ने एक नहीं लिया थी। ये वो होया ना, इसका मतलब ये है। मैं कहूँ, सांझ ने संभाल ली, इतना देर रहने दे। हाँ, संभाल ली। एक बार लॉकडाउन में, मैं बात बताऊं, निधि ने किलो सूजी भे राखी दूध में काचे में, बोला इसके मैं गुलाब जामुन बनाऊंगी। निधि ने भेई थी, आपने भेई थी? ए, निधि ने बताई थी जब तो मैंने भेई थी। तो किलो सूजी की गुलाब जामुन की सारी तैयारी कर दी, सारी सूजी भे दी, बढ़िया घी तेल गरम कर दिया, उसमें गोली बना बना छोड़ी, वे गोली बना बना पड़ते तेल में पाट जा, खंड जा, इतने भूंडी गुलाब जामुन बनी, सारी दोपहरी खराब गई, सारा वो सूजी खराब गई, सूजी का आटा जो हमने तैयार कर रखा था। हमारी आज फिर निधि नई डिश बनाने खातर तैयार है। आज किस चीज का नाश करना है निधि? आज हमें चावल के आटे का नाश करना है। बहुत अच्छा लग रहा है। ये फिर गेर दिया इसने। ये तीसरी बार कि चौथी बार है निधि? चौथी बार। ये हार नहीं मानेगी, इसने चौथी बार गेर दिया इसमें बैटर, और अब की बार तो बना के छोड़ेगी। ताता लाग मेरा हाथ जल गया। मैं तो चलूं इस कदर। अरे देख, इसके तीन चार बैटर, देख रसोई में के छड़ दमता दिया इसने। सारी रसोई साफ करनी है, सारी रसोई सुबह साफ करी थी मैंने 9 बजे। मन्ने तो न्यू सोची थी कि मैं खुद भी डोसे बना बना खाऊंगी और हमारी ऑडियंस ने भी सिखा दूंगी। मन्ने के बेरा था यो काम होगा यो। सारी रसोई मैंने साफ करी थी, 9-10 बजे मेरा काम हो गया था। अरे मेरा छड़दम तार रखा रसोई में। अरे यो देख छड़दम तो। वो मेरे याड़े लग गया। कोलगेट ला ले, ये सफेद वाली कोलगेट ला ले। लगाती हूँ, हमारा डोसा देखना कभी ज्यादा हो जाए। अच्छा। यो भाई, यो है नॉन स्टिकी, इसमें भी चपक रहा है। इसका मतलब है नॉन स्टिकी ना रह रही भी इतना, क्योंकि इसमें स्टील के बर्तन मार दे हैं ना, चम्मच लग रहा है इसमें स्टील की। कुछ ना बनता तेरे पे, दे। आम खा ले, चाहे केले खा ले। ओके मम्मी, रख देते हैं। Ton ton. भाई खंडा के देख, सारा रसोई खंडा के भाज गया छोरी। चल ले चप्पलें। रसोई साफ कर कर। Oh my God, इतना काम। इतना काम नहीं, वो काम खंडावा थी जबर। जाती हूँ, जाती हूँ मैं।